मान ला कि ई कृष्ण जी बड़न गोकुल में बधाई बाजता भाई बहन लोगन झूठल बाड़ी तो देखा पहले जइए तो कहे कि तनी देखी तो हो देखिए तो कहे तो लो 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 रोवो तारो छुपा जा ओ जागिर मामा कहे देबो नकिया तब एकदम मामे के गई लगा उदल मामा के खोजता लिखा कहवा से आवेला पियरिया पियरिया लागल झालर पियरिया लागल झालर ए ललना ए ललना ए ललना कहवा से आवेला सिंधोरवा सिंधोरवा भरल से नूर हो ए ललना कहवा से आवेला सिंधोरवा। विजय लाल यादव जी हमरे गुरु जी के नाम राशि आप जी के द्वारा ही कमेटी के अध्यक्ष बानी रउआ के द्वारा 200 रुपया कृष्ण जी के ये सोहर पर सम्मान में आशीर्वाद देले बानी बहुत बहुत प्रणाम बा। दूध पिए के मिलेला। अच्छा ई दूध पिए के मिलेला वैसे भी मिलेला दूसर का गोल जवाब देवेला का कहेला नहीं ससुरा नैहरा से आवेला पियरिया पियरिया लागल झालर पियरिया लागल झालर हो ए ललना मोर ललना ए ललना ससुरा से आवेला सिंधोरवा सिंधोरवा भरल से नूर हो ए ललना छुपा जा मत रोवा लो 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 आरजेडी प्रखंड अध्यक्ष साहब जी दिनारा से ओमकार यादव जी आप जी के द्वारा ये 100 रुपया दे के आशीर्वाद दिल गए सोहर पर बहुत बहुत प्रणाम बा आशीर्वाद के कामना बा। अरे रउआ नहीं हो दिल रहती तो चल जाए। अच्छा खुशी में भगवान जी के क्या बात है ओहो लग जाए तब नैहरा से आवेला पियरिया पियरिया लागल झालर पियरिया लागल झालर हो ए ललना मोर ललना ए ललना ससुरा से आवेला सिंधोरवा सिंधोरवा भरल से नूर हो ए ललना क्या बात है ये भाई लो बात अरे बबुआ के मामा की ओर से ये सुंदर माला के द्वारा ये हजारों रुपया दे के आशीर्वाद दिल गई सम्मानित सुधीर लाल यादव जी के द्वारा बहुत बहुत धन्यवाद। सकल पंच के प्रणाम पहुंचे भगवान कृष्ण के आशीर्वाद बनल रहे और ये अरे रहुओ पहना सकिनी हम आपके घर में क्यों लड़की बनी और ये श्री कृष्ण मंदिर के उपाध्यक्ष महोदय ये प्रोफेसर सम्मानित गोपाल सिंह जी आप जी के द्वारा ये 500 रुपया ये सोहर पे सुंदर माला के साथ बहुत बहुत प्रणाम आशीर्वाद की कामना 100 रुपया दे के सम्मान के लिए बनी और ये 500 रुपया हमारे गार्जियन जी मनोज भैया के द्वारा दिल गई सुंदर माला बहुत बहुत प्रणाम बा। जी जी अच्छा हरिद्वार नेताजी नटवार बाजार से 100 रुपया बहुत बहुत प्रणाम बा। ये कृष्ण जी के बधाई में देता लोग खुशी में देता कैसे गावेला कहे लगा अब तो माई
बहन लोगन गरिया भी तनकी सा देखो कुल बात कह दिया लेकिन पर्दे में कहीं का अरे दहीना संजय यादव जी अब माधोपुर से पुनः 200 रुपया देके आशीर्वाद दिले बानी बहुत बहुत प्रणाम बा कहे का अरे दहीना लंग मोरा पीसे पायर मोरा सूजल पायर मोरा सूजल हो ए ललना मोरे ललना ए ललना होरिला के आगो बाबू झाला महलिया उठे सोहार हो ए ललना होरिला के आगो बाबू झाला महलिया उठे सोहार वो पहना दनी नु तनी ताली बजा देंगे भैया वाह लगे तो तनी ए ललना मोरे ललना ए ललना होरिला के आगम झाला महलिया उठे सोहार हो ए ललना बाबा मार हो लला कहले कि नतियू का बेटा जे भेटैते त लाते लतियैती हो समय का भाव वो लोगन को कुछ और है भैया लेकिन तनकी साहब पवरिया लोग जब आवेलन पवरिया जोन जगह छक्का कल जला जे बधाई देवे आवेलन लोग किन्नर समाज से वो लोगन का भाव भाव और बधाई गावे का अलग विचार रहेला तो वैसे ही होगा अरे भाव में वो भाव में ओ तो हमारी जब वो भाव में वो आई जोन ताली मारत हुआ है तनी धरता तनी दिया था